है, लेकिन वो भजन नहीं कर सकते। आप लोग कितने कितने दूर से आकर के सत्संग सुनने आए हैं। मनुष्य जन्म दुर्लभ तो है ही है, लेकिन इससे दुर्लभ सत्संग है सज्जनों। इसलिए गोस्वामी तुलसीदास महाराज कहते हैं कि संतों का समाज और भगवान की ये पवित्र कथा दोनों दुर्लभ है। तो काफी, यानी 5-6 साल हो गए शायद, 5-6 सालों के बाद हम लोगों को फिर से ये पवित्र ज्ञान रूपी गंगा जो आत्मा को शुद्ध करती है, यानी कई जन्मों का हमारा मैला मन है, इस मन को साफ करती है ज्ञान रूपी गंगा। बस तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में। फिर सुंदर भाव गोस्वामी तुलसीदास महाराज कहते कि चतुर और ज्ञानी समझदार वो है, विवेकी वो है जो हरि भजन में लग जाते हैं। मैं देख रही हूँ काफी दूर दूर से आप लोग आए हैं। एक संतों से प्रेम, दूसरा परमात्मा का सत्संग से प्रेम। ये पवित्र मन, शुद्ध मन वालों का भाव ऐसा बनता है। जिनका मन पवित्र होगा वो संतों से भी प्रेम करेंगे, और जिनका मन पवित्र होगा वो सत्संग से भी प्रेम करते हैं। काफी दूर दूर से आकर के, पहले जैसे कि पूज्य गुरुदेव ने कल कहा था कि 12 बजे सत्संग शुरू होगा कीर्तन, ठीक आप 12 बजे से आकर के सत्संग का पान कर रहे हैं। संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे कोटि कोटि यज्ञ समान। जैसे जैसे आपने एक कदम घर से चले, कोटि कोटि यज्ञों के समान आपको फल प्राप्त होता सज्जनों। इसलिए गोस्वामी तुलसीदास महाराज कहते, चतुर सोई जानिए जो राम भजन में लाग। जो इन सत्संग की घड़ियों में लग जाते हैं, इन सत्संग की घड़ियों को इकट्ठा करते हैं, जिसके लिए कबीर महाराज कहते, कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई, धनवंता सो जानिए जो राम भजन। वो लोग धनवान हैं, वो लोग अमीर हैं, जिसके लिए माता कुंती भी कहती है, बड़ा सुंदर हमारे छोटे शास्त्री जी माता कुंती का प्रसंग सुना रहे थे, भाव सुना रहे थे। माता कुंती कहती है, विपदो नैव विपदाः संपदो नैव संपदा। विपदो नारायण विस्मृति, संपदो नारायण स्मृति। कि विपत्ति को विपत्ति नहीं कहना, संपत्ति को संपत्ति नहीं कहना। गोविंद, सबसे बड़ी विपत्ति तो वो है जो सत्संग से और संतों से, अच्छे कर्मों से दूर रहना। तो कल से इस चकवाल गांव में 5 साल के बाद फिर से ज्ञान रूपी गंगा बह रही है। आओ नहा लो जिसका जी चाहे, पवित्र कर लो अपने आप को, ये मौका है। शायद काफी लोग हम लोगों के बीच से चले गए होंगे इस चकवाल गांव में, जो पहले आकर के सत्संग सुनते थे, जैसे आप सुन रहे हैं। दो बातन को भूल मत, एक मौत दूजा भगवान। संत महापुरुष हर बार हमको याद दिलाते कि सजना, दो बातों को हर समय याद रखना, मौत भी आनी आनी है, अरे भगवान भी सत्य है। बस इसलिए सज्जनों, हमारा भी कोई पता नहीं है, तो भगवान ने हमको 7 दिन का मौका दिया है। खूब नहा लो, खूब अपने मन को पवित्र कर लो, खूब इन सत्संग की घड़ियों को इकट्ठा कर लो। चतुर सो जानिए, भगवान के घर उसकी कीमत है जो हरि भजन को इकट्ठा करते हैं। कई लोग माला जप करते हैं, ध्यान करते हैं, क्योंकि वो ज्ञानी है। श्वास श्वास में नाम ले, विरथा श्वास न खोए, ना जाने इस श्वास का आवन कि ना। कोई पता नहीं, अंदर गए श्वास, बाहर आए नहीं आए। इस बात को हर समय याद रखते हुए सज्जनों, अपना समय अच्छी जगह लगाओ, सत्संग में लगाओ, भगवान के भजन में लगाओ। बस रविदास रात ना सोइए, दिवस न लीजिए स्वाद, निश दिन हरि को सुमरिए, छोड़ सकल प्रतिवाद। रात ना सोइए। महापुरुष उठ उठ के भगवान का भजन करते हैं, क्योंकि उनको पता है, कोई पता नहीं दोबारा श्वास आएगी नहीं आएगी। ये श्वास अभी परमात्मा ने दी है, इसका लाभ लें, इसका लाभ लें। तो कल से श्रीमद् भागवत महापुराण फिर से हर साल की भांति पूज्य गुरुदेव के मुखारविंद से हम लोगों को सुनने का अवसर मिला। परसों ही, कल ही सुबह महाराज जी तीर्थों से आए हैं। दो बस चली थी, गया, अयोध्या, चित्रकूट, काशी, बनारस, इलाहाबाद, प्रयागराज और वापस हरिद्वार, कुरुक्षेत्र, वृंदावन। 15-16 दिन से ये टूर था। काफी सारी संगत, महाराज जी के शिष्य काफी समय से बोल रहे थे कि महाराज जी, हमको एक बार गया जी ले दो, हम एक बार गया जा करके अपने पितरों का पिंडदान दें। तो काफी समय से महाराज जी से प्रार्थना संगत कर रही थी। तो महाराज जी को टाइम होता ही नहीं, 12 महीने व्यस्त ही रहते कथाओं में। तो महाराज जी ने ये 15-16 दिन उनके लिए निकाले। कल सुबह ही महाराज जी आश्रम पहुंचे, थकान बहुत हो रही थी। सज्जनों, वृक्ष कबहूँ न फल मंगे, नदी न सींचे नीर, परमारथ के कारण साधु न धरा शरीर। संत बड़ा कष्ट हमारे लिए उठाते हैं, लेकिन हम नहीं समझते। आकर के उन्होंने गाड़ी भी चलाई, आकर के आपको कथा भी सुनाई। महाराज ने बिल्कुल नहीं बोला कि हम थके हैं, क्योंकि संत का हर क्षण संत जीवन जीते हैं हम लोगों के लिए। तो आप लोगों को, आपको तारने का साधन, युक्ति बताते संत हमको कि सज्जना, तेरा समय बड़ा थोड़ा है, पता नहीं कितना समय है, इसलिए जाग जा, जाग जा, अपना समय ईश्वर के भजन में लगा। तो काफी सारी संगत महाराज जी के साथ गई थी, 100-150 संगत, क्योंकि महाराज जी कल कह रहे थे कि ये श्राद्ध चल रहा है। 15 दिन हमारे पितृ हमको देखते रहते हैं, 15 दिन हमारे पितृ हमारे घर आए होते हैं इन श्राद्धों में, और 15 दिन हर व्यक्ति के साथ हमारे पितृ होते हैं और हमको देखते रहते हैं ये क्या करते हैं। कई लोगों को पता ही नहीं होता कि श्राद्ध चल रहे तो इन श्राद्धों में क्या करना चाहिए। तो संत कल महाराज जी सुना रहे थे कि इन श्राद्धों में बड़ा सुंदर आपको मौका मिला। इन श्राद्धों में आप अपने पितरों निमित्त यहाँ पे लंगर लगाओ। जैसे आप इन श्राद्धों में घर से सत्संग सुनने के लिए आते हैं तो आपके पितृ भी आपके साथ आते हैं। आकर के आप सत्संग सुनते हैं, यथाशक्ति दान भी 10-20 रुपए जो भी व्यास गद्दी के आगे मत्था टेकते हैं, संत को मत्था टेकते हैं, तो आपके पितृ खुश होते हैं। आप पूरा टाइम पे सत्संग में आकर के कथा सुनते, 12 बजे से 5-6 बजे थे कभी, 4-5 बजे तक आप कथा सुनेंगे तो आपके पितृ भी आपके संग बैठ करके कथा सुन रहे सके। यानी कि आपको तो शांति मिले ही मिलेगी, हमारे साथ हमारे पितरों को भी शांति मिल रही है। हमारे पितृ भी खुश हो रहे हैं, हमारे पितृ भी हमको आशीर्वाद दे रहे हैं। तो हमारे पितृ, सबसे बड़ा ऋण इंसान के ऊपर पितृ ऋण है। तीन ऋण हर इंसान के ऊपर है, देव ऋण, ऋषि ऋण, पितृ ऋण। देवताओं के ऋण से हम उऋण कैसे होंगे? हमारे आचार्य सुंदर मणि से हर साल की तरह जो हमारे साथ काफी समय से चलते हैं, वो आचार्य हमारे साथ आए हैं, सुबह पूजा कर रहे थे, मैं देख रही थी काफी सारी बहनें। बहनों, कोशिश करो अपने पतियों को भी बैठाओ पूजा में, क्योंकि स्त्री घर की देवी भी होती है, लक्ष्मी भी होती है, भगवती भी होती है। आप अपने घर को स्वर्ग बना सकती है। आप अपने पति को पूजा में भी बैठाओ, अपने बेटों को बैठाओ कि चलो, बहुत सुंदर समय, इस टाइम श्राद्ध पक्ष चल रहा है, तो हमारे पितृ खुश होंगे, हम पूजा करेंगे, अच्छा कर्म करेंगे, तो पूजा में बैठो। और आप कोशिश करें कि अपने साथ अपने सब सदस्यों को घर के लाएं, बेटा, बेटियां, बहुएं, और अपने पतियों को कोशिश करें। कोई बात नहीं है, आप सोचते हैं शायद कि कथा सुनेंगे तो हमारी रोजी रोटी का क्या होगा। सज्जनों, भगवान कहते, तू कुछ मेरे लिए समय लगा के तो देख, मैं तुम्हारे लिए अपना पूरा समय न लगाऊं तो कहना। द्रौपदी की बीच सभा में कैसी लाज बचाई थी भगवान ने। भगवान कहते, एक कदम मेरी ओर चल के तो देख, मैं तेरी ओर 10 कदम ना आऊं तो कहना। इसलिए आप अपने परिवार को स्वर्ग बना सकती हो माताओं। अपने पतियों को लाओ सत्संग में, आपका घर में शांति रहेगी। आप अपने बेटों को लाओ। महाराज जी कल सुना रहे थे कि अपने बच्चों के ऊपर विशेष ध्यान दो। एक एक बेटी होती है, एक एक दो। यदि वो गलत सोसाइटी में जाएंगे तो आपका घर गृहस्थी की शांति में अशांति हो जाएगी। कलयुग का प्रभाव बहुत ज्यादा, नशे का प्रभाव बहुत ज्यादा है। इसलिए माताओं, आप घर की देवियां भी हैं, अपने घर को स्वर्ग बनाने का प्रयास करने चाहिए। ये 7 दिन का मौका, अपने बेटों को लाओ, सत्संग में बैठो बेटाओं, सत्संग में बैठ के सेवा भी करो, संतों के दर्शन भी करो, और अपनी जवान बेटियों को, अपनी बहुओं को लाओ, आपकी सेवा करेंगी। और आपके सारे सदस्य यदि घर के सत्संग में आकर के बैठेंगे तो आपके जो पितृ है, पितृ ऋण सबसे बड़ा है, पितृ आपके खुश हो जाएंगे। उनको सत्संग में आकर के, महाराज जी कल कथा सुना रहे थे कि ये भागवत कथा जिंदे जी भी मुक्ति देने वाली और मरे हुए को भी मुक्ति देने वाले। कल आपने धुंधुकारी की कथा सुनी थी। धुंधुकारी ने भी ये कथा सुनी, किनके मुखारबिंद से? अपने भाई गोकर्ण के मुखारबिंद से ये भागवत कथा सुनी थी, तो उस प्रेत योनि से उनको मुक्ति मिली, सीधे स्वर्ग चली गई। तो कोई पता नहीं हमारे भी पितृ पता नहीं किस किस योनि में गए हैं, कैसे कैसे मरे, कोई अवगति से, कोई एक्सीडेंट से, कोई दवाई खा के, कोई कुछ, कोई अटैक से, कोई पता नहीं हमारे वंश में कितने कैसे कैसे गए हैं। इसलिए कोशिश करें कि 7 दिन हम पूरा सत्संग सुनें, इसी सत्संग के माध्यम से शायद उनका कल्याण होगा और आपका जो पितृ ऋण है उससे आप मुक्त होंगे। तो इस श्राद्ध पक्ष में हम गया जी नहीं जा सकते, हरिद्वार नहीं जा सकते, लेकिन इस चकवाल गांव में भागवत कथा चल रही है, तो कोशिश करें अपने आंढी गुआंढी, पुण्य मिलता है ना। विपत्ति परे सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होत। हनुमान जी महाराज कहते हैं वो दुख की घड़ी है जिस घड़ी भजन नहीं होता। हनुमान जी महाराज क्या करते थे कि जो रोगी, बीमार और वृद्ध होते थे उनको अपने कंधे में उठा उठा के कथा में लाते थे। इसलिए जिसको स्कूटरी है, जिसको गाड़ी है, जिसको ट्राली है, जो भी कोई साधन है, और हमारे कोई रिश्तेदार है, पड़ोसी है, सबको कहो कथा में आओ, कथा सुनो, ये पुण्य मिलता है, इससे हमारा पुण्य बढ़ता है। तो क्योंकि जैसे संत अपना ऐश आराम नहीं देखते, अपना ऐश आराम छोड़ करके हमको सत्संग सुना रहे हैं, हमको अच्छी अच्छी शिक्षा दे रहे, ज्ञान दे रहे। कितना सुंदर महाराज ने कल कथा सुनाई गोकर्ण की। और महाराज जी भी कह रहे थे कल कि वो तो गोकर्ण जी एक संत थे, हमारे घर में कोई गोकर्ण जैसे संत तो नहीं है जो हमको तारेंगे, लेकिन आपको तारने के लिए, हम सबको तारने के लिए जम्मू से पूज्य महाराज जी आए हैं। तो आपके गांव में ये आपको बहुत सुनहरा मौका, 7 दिन का सज्जनों। तो इसलिए सबको लाएं, कोशिश करें, पूजा में भी बैठाएं और कथा में भी सुनाएं, संतों की सेवा करें। एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनियाद, तुलसी संगत साधु की कटे कोटि अपराध। कहो जवान बच्चों को कि संतों के पास बैठो, संत के पास बैठ करके आपके बच्चों का मन बदल जाएंगे, उनको अच्छी शिक्षा मिलेगी, उनमें अच्छे संस्कार होंगे। इसलिए संतों के पास बैठाओ अपने नौजवान बच्चों को, संतों की सेवा कराओ, सत्संग में आकर। सुस्वागतम गुरुदेव। शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। सब गाइए प्रेम से। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल। जाना। शुरू से है ये ताना बाना, आज आना कल जाना। कुएं से मटके भर भर आए, खाली हुए रवाना। कुएं से मटके भर भर आए, खाली हुए रवाना। बस यही है जग की रीत, हाँ, यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। बस यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। श्री राधे। दुख की धूप पड़ी है सिर पे, कहीं है सुख की छाया। दुख की धूप पड़ी है सिर पे, कहीं है सुख की छाया। समय सभी पर वारी से बदल बदल से आया। समय सभी पर वारी से बदल बदल से आया। क्यों वर्षा गर्मी शीत, हाँ, वर्षा गर्मी शीत, यूं ही दिन बीत जाते हैं। यूं वर्षा गर्मी शीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। श्री राधे, राधे, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। लखा संगी साथी तेरे बने हैं इसके सहारे। लखा संगी साथी तेरे बने हैं इसके सहारे। तू उनका है बहुत प्यारा और वो तेरे प्यारे। तू उनका है बहुत प्यारा और वो तेरे प्यारे। परवाह नहीं कोई भी, परवाह नहीं कोई भी, यूं ही दिन बीत जाते हैं। परवाह नहीं कोई भी, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। श्री राम, हरि बोल। समझाया, हाँ लिख लिख कर यूंगी, हाँ लिख लिख कर यूंगी, यूं ही दिन बीत जाते हैं। हाँ लिख लिख कर यूंगी, यूं ही दिन बीत जाते हैं। ईश्वर से प्रीत यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जी, तू हार के बाजी जी, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। यूं ही दिन बीत जाते हैं, यूं ही दिन बीत जाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी भूषित करानाभ नीर दावा। पीतम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठताम्। पूर्णङ्गोऽसुन्दरमुखाद्राविन्दनेत्रा कृष्णात् परं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तकार्येभ्यो नमः। तन्नो कविः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारनी। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। धन्य धवन आखों काला, काले कमले रंग काला। धन्य धवन आखों काला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। ओ नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। ओ तारी सी मीरा बाई। तारी सी मीरा बाई। ये दो भगत होए भगवान दे, नरसी भगत नंदड़ा नाई। इस कलयुग दे विच जिंदे लेई भगवान इक लेई नाई बनी ऐ, दूए लेई हुंडी तारने वास्ते। कलयुग विच नरसिंह भगत दी हुंडी तारी ते नंदड़ा नाई दी जगह नाई बनी। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। ओ तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ धन्य धवन गोपाला। नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। ओ मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। ओ मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। ओ भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ धन्य दामनिया गोपाला। काली कमली नाल रंग काला। धन्य दामनिया गोपाला। काली कमली नाल रंग काला। हरि बोल। श्री राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे। गोविंद, राधे राधे गोविंद, गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद, गोविंद राधे। राधे राधे गोविंद, गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद, गोविंद राधे। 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 शंकर भगवान की जय। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कथा दूसरा दिन ऐ। आओ, उस गोविंद दी कथा दा आनंद लैचे। श्याम सुंदर गी दो घड़ियां याद करचै। संतें ने सिद्धा आखे दा, एक घड़ी आधी घड़ी, आधी से पुन्याग। तुलसी संगत साध की, कटे कोटि अपराध। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। बड़ा सुंदर इस समय एकादशी चला दी। एकादशी प्रभु गी बड़ी प्यारी है और उस एकादशी दे समय च असें सारें गी उस भगवान दे सत्संग च बौह्ने दा मौका मिलेआ, उस सत्संग च शामिल होने दा मौका मिलेआ। अहो भाग्य, हे नारायण, सेही हुंदा ऐ कि तेरी कृपा ऐ, तां गै इस कराल कलयुग दे विच तू सानू अपना नाम जपा दा, अपना कीर्तन करवा दा, अपनी कथा च बौह्ने दा समां देआ दा। धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद तेरा। हर पल, हर घड़ी उसदा धन्यवाद करना चाहिए, क्योंकि उसदा साढ़े उप्पर इन्ना ज्यादा परोपकार है कि जिदा अस भुल्ली नहीं सकदे। आओ, सुंदर सुंदर भगवान कृष्ण दियां कथां गाचे, सुनचे। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज कहते हैं, ऋषियों, माँ सरस्वती के किनारे वेद व्यास ऋषि दा आश्रम। उत्थे जित्थे सरस्वती और अलकनंदा दा संगम, बद्रीनाथ। बोलो बद्रीनाथ भगवान की जय। बद्रीनाथ गी गै बैकुंठ आखेआ और बद्रीनाथ सतयुग दा धाम, जित्थै भगवान ने तपस्या करने लेई उस जगह गी पसंद कीता। सतयुग दा धाम ऐ बद्रीनाथ। त्रेता युग दा धाम ऐ रामेश्वरम, तमिलनाडु, समुंदर दे किनारे रामनाथ। द्वापर दा धाम ऐ द्वारिका, गोमती गंगा दे किनारे। इ'नें जगहें दे नाम सिमरन करने कन्नै मुख पवित्र होई जंदा, जीभ पवित्र होई जंदी, कन्न पवित्र होई जंदे, देह पवित्र होई जंदे। ऐसियां पुरियां न, ऐसे धाम न। बद्रीनाथ सतयुग दा धाम, जित्थै भगवान विष्णु ने तप कीता। माता लक्ष्मी बद्री बनियै भगवान दे उप्पर साया कीती ही, इस करी उस धाम दा नां बनी गेआ बद्रीनाथ धाम की जय। अलकनंदा गंगा मैया की। पूरा देह पवित्र होई गेआ, सिर्फ दो शब्द गै बोलने कन्नै पूरे शरीर दे विच आनंद आना शुरू होई गेआ। पूरा शरीर रोम रोम हर्षित होई गेआ। बद्रीनाथ दा सिमरन करने कन्नै और अलकनंदा दा दर्शन करने कन्नै। त्रेता युग दा धाम रामेश्वरम, जेह्ड़े लोक गेदे, दिक्खे दा, ओह् पुज्जी गे, ओह् स्नान बी करी गे। ते जेह्ड़े नेईं गेदे, लिखे दा ना, जंदे गै जीवात्मा गी जमराज पुछदा ऐ, "भाई, तुगी मनुक्ख बनाया हा, कोई तीर्थ बी कीता ही कि नेईं?" ते जे मनुक्ख ने तीर्थ नेईं कीते दे होन, तीर्थ करने कन्नै मन शुद्ध होंदा और शुद्ध मन गै भगवान दी कथा च लगदा। शुद्ध मन गै हरि कथा सुनने ही करा। इस कराल कलयुग दे विच मते लोकें दे मन बड़े मैले होई गे। मैला मन बंदे दा लोक भी बर्बाद करी ओड़दा ते परलोक भी बर्बाद करी ओड़दा। द्वापर दा धाम ऐ द्वारकापुरी। गोमती गंगा दे कंढे बड़ा बड्डा द्वारकाधीश दा मंदर ऐ। बोलो द्वारकाधीश भगवान। जय बोला करो, जय बोलने कन्नै भी पाप खत्म होंदे। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। गोमती गंगा मैया की जय। भाई, जेह्ड़े जेह्ड़े लोक होई आए दे ना इ'नें जगहें, उ'नेंगी बड़ा मजा आया। में होई आए दा, कथा में तुसें गी सना दा ते पुज्जी गेदा में द्वारका। गोमती दा स्नान करियै द्वारकाधीश दे दर्शन करो। एह् ऐ द्वापर दा धाम। चार धाम। सतयुग दा धाम बद्रीनाथ, त्रेता दा रामेश्वरम, द्वापर दा द्वारकाधीश और कलयुग दा धाम श्री जगन्नाथ भगवान की जय। श्री जगन्नाथ भगवान की जय। वाह। उड़ीसा दे विच जगन्नाथपुरी, एह् कलयुग दा धाम, समुंदर दे किनारे जगन्नाथ प्रभु, लकड़ी दी मूर्ति। ओह् मूर्ति पत्थर दी नहीं ऐ, लकड़ी दी। जि'यां सदने कसाइया ने भगवान गी पुच्छेआ, "भगवान, एह् मेरे हत्थ कैह्ली टकोई ऐ?" थुआढ़ा में आखेआ कथा च ख्याल है नहीं, हानी ख्याल। तुसें केह् स्वाद औग, पैह्लें दस्सो, केह् मजा औग तुसें? मजा लैना ऐ ते पढ़ो कथा, पियो कथा, कथा थुआढ़े जीवन गी बदले। चलो, तुसें मजा आवे नेईं आवे, आपूं अस ते मजा लैचे। सदना कसाइया दे इत्थूं हत्थ टकोए दे हे ते जगन्नाथ गेआ। ते अग्गें दिक्खेआ ते जगन्नाथ दे बी हत्थ टकोए दे। सदने दे बी हत्थ हैनी। ते जिसलै जगन्नाथ भगवान दे मंदर गेआ ते हत्थ भगवान दे बी हैनी। जगन्नाथ भगवान दे हत्थ हैनी। जय। पता गै नेईं कुत्थै कथा होआ दी ऐ, कुत्थै चला दी ऐ। जगन्नाथ प्रभु दे हत्थ है ना? दिक्खेआ कोई फोटो जगन्नाथ भगवान दा? नेईं। सदना पुच्छा दा, "भगवान, मेरे हत्थ कैह्ली टकोए?" भगवान ने आखेआ, "जे तेरे हैनी ते मेरे बी हैनी। मेरे केह्ड़े हैन?" एह् कलयुग दा धाम जगन्नाथ। चार धाम, सत्त पुरियां। इ'नेंगी बंदा सिमरन करी ओड़े, कदें सवेरे ते शामीं, ते बंदा गंगा दी तरह निर्मल होई जाए। ते भगवान ने केह् आखे दा? "निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा।" आखे दा ना? श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान आखदे, मिगी कु'न लोक पांदे? निर्मल मन जन सो मोहि पावा। मिगी ओह् लोक पांदे जिंदे मन गंगा दी तरह साफ। स्याल पानी दिक्खेआ तुसें? सर्दी, थुआढ़े लाग्गे ब्यास ऐ, स्याल जाएओ कुतै ब्यास दे कंढे, इ'यां साफ पानी बिच मूंह लब्भा दा होंदा, लभदा नी? कैह्ली ते डरदा न्हौंदा गै कोई निं स्याल। स्याल कु'न बड़ग पानियै च? ओह्दी जुर्रत ऐ कि स्याल पानियै दे बिच बड़ी जा ते साफ सुथरा होंदा, बिच मूंह लभदा। जि'यां स्याल नदियें दा पानी होंदा, भगवान आखा दे, इ'यां गै जिसलै थुआढ़े मन होई जाग ना, ते मिगी पाने गी कोई देग नेईं। ते मन कि'यां निर्मल होंदे न? बस जित्थै जित्थै भगवान रौंह्दे न, उ'नें जगहें दा सिमरन करना, उ'नें नदियें दा सिमरन करना, जित्थै भगवान दे चरणें च निकली दियां नदियां, गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी, शिप्रा, गोमती, गंडकी, जेह्दे च साक्षात सालीग्राम लभदा। मैं सना दा हा, उस बद्रीनाथ। मोहे कपट छल छिदर न भावा। भगवान आखा दे, ओ कपट छोड़ मूर्खा, कपट होंदा अंदरा कुछ ते बाहरा कुछ, अंदरा टेढ़ा होना। जिन्ने धोड़ी अंदरा टेढ़ा बंदा होवे, भगवान गी नहीं पाई सकदा, अंदरा सिद्धा हो। मोहे कपट, इ'यै ले बाहरा, इ'यै ले अंदरा। मोहे कपट छल छिदर न भावा। मिगी कौन पांदे? जेड़े कपट नहीं करदे, जेड़े छल नहीं करदे, धोखा नहीं करदे, और जेड़े कुसा दियां गलतियां भी नहीं दिखदे। केह् लोड़ ऐ कुसा दियां गलतियां दिक्खी? गलतियां दिक्खनियां ते अपनियां दिक्खो, कड्डे कड्डे ढेर लग्गे दे। तुलसीदास ने आखेआ, कलयुग बिच अपना अवगुण सरेआं दे दाने जिन्ना ऐ, दूसरे दा अवगुण सरेआं दे दाने जिन्ना, प्हाड़ा जिन्ना लब्भना, ते अपना प्हाड़ा जिन्ना अवगुण बंदे गी नहीं लब्भना। गलतियां दिक्ख ते अपनियां दिक्ख कि किन्नियां गलतियां न तेरियां ते किन्ना समां तू बर्बाद कीता अपना। दिक्खो भाई, सारें गी अपने आपा दा पता ऐ किन्ना समां असें बर्बाद कीता। मिगी ते सारा पता ऐ कि में किन्ना कीता। भगवान वेद व्यास बद्रीनाथ दे 4 किलोमीटर उप्पर सरस्वती नदी दे किनारे इक माणा ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां। उत्थे वेद व्यास मुनि दा आश्रम। बड़ा सुंदर वन, बड़ा सैल वन, बड़ी सुंदर गुफा। कोल ख'ल्ल सरस्वती नदी प्रकट होई। उत्थे सरस्वती नदी प्रकट होई, बाकी होर कुतै नहीं लभदी। उत्थे सरस्वती दे दर्शन करो, इ'यां जि'यां कोई धरती फाड़ियै जोत निकलदी। उस सरस्वती दे किनारे वेद व्यास ऋषि ने तपस्या की। साढ़े कोल त्रै रिण न, ऋषि रिण। ऋषियें असेंगी गोत्र दित्ता। केह् दित्ता? गोत्र। पितरें असेंगी शरीर दित्ता। पितरें दा बी रिण। पितर नहीं होंदे ते शरीर नहीं होंदा। माता पिता बगैरा शरीर होई सकदा कुसै दा? पितरें असेंगी शरीर दित्ता, ऋषियें असेंगी गोत्र दित्ता, ते देवतें असेंगी सपन पदार्थ दित्ते खाने गी। इस करियै इंदा रिण साढ़े उप्पर ऐ। देवतें दा रिण मकाना असें ओम करियै। स्वाहा। ओम प्रजापते स्वाहा। एह्दे कन्नै देवतें दा रिण मुकदा। फिर देवता केह् खंदे? जेह्ड़ा तुस सवेरे हवन करदे ओ, ओह्दे च बड़ियां खुशबूदार चीजां होंदियां। देसी घ्यो होंदा, होर बड़ियां शैल चीजां। जौ जेह्ड़ा ना, जौ, अन्न बी, अन्ने दा राजा। जि'यां मनुक्खें दा, भारत देश दा राजा मोदी, इ'यां अन्ने दा राजा जौ। सब तो पैह्ले अन्ने च भगवान ने जौ पैदा कीता। केह् पैदा कीता हा? जौ। जानदे ओ ना, जेह्ड़ा हवना च पौंदा ऐ, जेह्दे सत्तू बनदे न। सुदामा के सत्तू विदुर का सार। जौ अन्ने दा राजा ऐ। अन्ने च सब तो पैह्ले अन्न पैदा कीता हा भगवान ने, ते जौ। इस करियै जौ कन्नै हवन होंदा। ओह्दे च जेह्ड़ियां खुशबूदार चीजां होंदियां, जिसलै अस स्वाहा करने आं, अग्नि जेह्ड़ा ऐ, एह् भगवान दा मुख ऐ। अग्नि, ब्राह्मण, गौ, एह् भगवान दे मुख चों प्रकट होए। इस करियै तिन्ने पूजनीय योग्य। अग्नि, ब्राह्मण, गौ, एह् भगवान दे मुख चों प्रकट होए, इस करियै तिन्ने पूजने योग्य। महाराज जी, जिसलै अस अग्नि च स्वाहा करने आं, ओह्दे बिच जेह्ड़ी खुशबू निकलदी, वासना, ओह् देवते, आखदे ने देवते वासना दे भुक्खे। हवन करके दिक्खो, जिस जगह च हवन होंदा, उत्थै वासना होंदी। जिसलै वासना होग थुआड़े घरा च, थुआड़े घरा च देवी देवतें दा वास होग, असुर शक्तियें दा नाश होग। जिनें घरें बिच हवन होग ना, उस घरा च पितर दोष समाप्त होई जाग। उ'नेंगी पितर दोष नहीं लगग। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुछ सुन के अपनी सना, किते साडी गली वल आ, बंसरी वालड़िया। श्री राधे। हरि बोल। ताली मारिए। जय हो। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। उठ के ना आ, हरि बोल। उठ के ना आ, रोज पका ओ मुरली वालड़िया। दुख दे करदा ऐ रोज भला। मुरली दा लड़ेआ। ओए कित साडी गली वल आ। ओ हारां दा लड़ेआ। जय हो। ताड़ी मारियै बोलना नहीं है। अर्जुन बाबू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। मांग सुदामा गल नाल ला के। मांग सुदामा गल नाल ला के। सानू भी, सानू भी गल नाल ला। मुरली दा लड़ेआ। कित सानू भी गल नाल ला। मुरली दा लड़ेआ। भाई सुनो, मुरली आह्ले ने सुदामा गी गले कन्नै लाया, सारा दलिद्दर कट्टी ओड़ेआ, सारे कलेश कट्टी ओड़े, सारियां चिंता परेशानियां गले लांदे गै दूर करी ओड़ी। ओ मुरली आह्लेआ, कुतै सानू भी गले ला, साढ़ा भी कलेश कटोई, साढ़े भी रोने मुक्कन, साढ़ा भी दलिद्दर कटोई। किते सानू भी, किते सानू भी गले नाल ला। मुरली दा लड़ेआ। किते सानू भी गले नाल ला। मुरली दा लड़ेआ। किते साडी गली वल आ। बंसरी दा लड़ेआ। हरि बोल श्री राधे। जय हो। जय हो। श्री राधे। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। साडे भी, साडे भी कर मेरा पार। मुरली दा लड़ेआ। कित साडे भी कर तेरा पार। ओ मुरली वालड़िया। एक साडी गली वालया। ओ हारा वालड़िया। सुन के अपनी सना। बंसरी वालड़िया। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। सानू भी, सानू भी अपना बना। मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बना। ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वालया। ओ हारा वालड़िया। बोलो शंकर भगवान की। सूत जी आख्या दे ऋषियो, उस सरस्वती नदी दे किनारे बैरियें दा वन, जित्थे वेद व्यास दा आश्रम। वेद व्यास ऋषि ने उत्थे बेहियै बड़ी तपस्या दी। तपस्या करने दे बाद च 18 पुराण लिखे, इक महाभारत लिखी, 1 लख श्लोक महाभारत। अज्ज भी उत्थे दो गुफां न, इक वेद व्यास दी गुफा, इक गणेश दी गुफा। लिखने आह्ला कौन ऐ? गणेश। ते लखाने आह्ला कौन ऐ? वेद व्यास। दोए गुफा अज्ज भी है इस मौके। और जित्थे बेहियै वेद व्यास ने 18 पुराण लिखे, उस गुफा दी हर इक शिला पत्तरे बनी, जि'यां इक पोथी दे बरके होंदे न, शिला दे गै बरके बनी जंदे। तप करने दा। कलयुग धड़ी ओह् पेज हन, बरके हन। अज्ज भी तुस जायो, दिक्खी आयो, जित्थे बेहियै वेद व्यास ने 18 पुराण लिखे दे ना, ओह् गुफा इ'यां होंदी सेही कि जि'यां इक पोथी होंदी, उप्पर कताब होंदी। इ'यां बक्खरे-बक्खरे भेद। लेकिन वेद व्यास ने सोचेआ कि कलयुग आवा दा ऐ, कलयुगी लोक किन्ने बेसबरे, ऐसा निं उ'नें बक्खरे बर्फे पाड़ियै घरै गी लेई। कलयुग ने आखेआ कि हर इक बक्करा पत्थर दा होई जा। अज्ज बी ओह् बर्फे पत्थर दे बनी गे, जाइयै दिक्खी सकदे। गणेश लिखा दे न, वेद व्यास लिखा दे न। गणेश ने आखेआ, "में लिखङ जरूर, पर मेरी कलम रुकनी निं चाहिदी। जिसलै कलम रुकी ते में छोड़ी ओड़ङ।" महाराज जी, वेद व्यास समाधि बिच बेही गे ते गणेश लिखन लगी पे। वेद व्यास श्लोक लखांदे जा दे, गणेश लिखदे जा दे। दो गुफा न उत्थै, इक वेद व्यास दी गुफा, इक गणेश दी गुफा। कोल ख'ल्ल सरस्वती नदी, जित्थूं सरस्वती प्रगट होई, बस प्रगट होई दी ऐ, अग्गें निं लगदी। अग्गें ओह् अलकनंदा च मिली गेदी। सरस्वती नदी गी श्राप ऐ कि तू गुप्त रौह्गी, और उत्थै प्रगट ऐ। जेह्ड़ा सरस्वती दा जल रोज पींदा, रोज आचमन करदा, सरस्वती दा स्नान करदा, ओह् पढ़ने गी बड़ा लायक होंदा। वेद व्यास ने 18 पुराण लिखे, सरस्वती दा रोज आचमन करदे। उस सरस्वती नदी दा रोज आचमन करियै बौंह्दे हे, तां करियै 18 पुराण लिखे, जेह्दे उप्पर सरस्वती दी किरपा होई जाए, ओह् पढ़ने लिखने च बड़ा लायक ऐ। खरे वेद व्यास ने तां गै अपना आश्रम उत्थै बनाया होना कि मी भाई पुराण लिखने न ते मिगी इस नदी दी जरूरत ऐ। रोज आचमन करना ते पुराण लिखना। जिसलै 17 पुराण लिखी ओड़े, मन गी शांति नहीं मिली, मन अजें भी भड़का दा। मन दी भड़कना उसलै खत्म होंदी जिसलै कोई सतगुरु संत मिले। जिन्ने धोड़ी बंदे गी सतगुरु संत नेईं मिले, इन्ने धोड़ी ओह्दी भड़कना खत्म नहीं हो सकदी। नदियां इन्ना चिर भड़कदियां जिन्ना चिर सागर समुंदर नहीं मिले। समुंदर मिले ते नदी दी भड़कना बंद होई जंदी। इ'यां गै इस मन दी भड़कना बंद उसलै होंदी जिसलै इसी सतगुरु प्राप्त होंदा ऐ, संत प्राप्त होंदा ऐ। वेद व्यास ने 17 पुराण लिखे, पर भड़कना मन दी नहीं गई, भड़कना लगी रही। वेद व्यास ऋषि सोचा दे, 17 पुराण लिखी ओड़े, अजें भी मन भड़का, अजें भी शांति है नहीं। इसका मतलब मेरा ज्ञान अधूरा है, अजें मेरा ज्ञान पूर्ण नहीं है। चिंतन करन लगे परमात्मा दा। जियां चिंतन दे विच बैठे, इयां गै सतगुरु मिले। कौन? नारद। बगैर सतगुरु दे कुत्थै शांति मिला दी महाराज? पर सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती। रामायण च लिखेआ, सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर हरि कृपा होती। बिनु हरि कृपा मिलो नहीं संता मोहे भाव बरोस हनुमता। श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। इक ते पुन्न करी ओड़ा करो तुस, बाकी ते होना निं थुआड़े कोल, ते राम राम गै आखी ओड़ा करो। कदें कुतै बोलना होंदा, श्री राम जय राम। आहा। श्री राम जय राम। श्री राम। फिर गायत्री मंत्र भी आखो। इक जगह भी बैठे दा सदवाह, ते मैं आखेआ, "गायत्री मंत्र बोलो।" लगियां बुड्ढियां गायत्री मंत्र बोलन, ते चूंबड़ कड्ढी ओड़ेआ गायत्री मंत्र। ओम भुवः स्वाहा। गायत्री मंत्र गी ऐसा उपदेश ना कराया, तां आखे दा शिव जी ने, उन्नै आखे दा, "सब मंत्र छोड़ो, बस इक राम नाम।" श्री राम जय राम। कोई औखा नहीं है। बाकी मंत्र जपने लेई कुछ विधियां न, लेकिन राम नाम जपने लेई कोई विधि नहीं है। हर कुसा गी अधिकार है। ओम भी जपना होग ते जगोपवीत चाहिदा। पर शिव जी ने सोचेआ कि अग्गें कलयुग आना ऐ, कुसा दे गला च जनेऊ नहीं होना, इंदा क्या कल्याण? शिव जी ने उ'ऐ ओम दे विचों राम खिच्चेआ, ते राम राम जपो, स्त्री भी जपी सकदी, पुरुष भी जपी सकदा, हर कोई जपी सकदा, कोई नहीं जपी। श्री राम जय राम, श्री राम जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय, श्री राम। है तो मुश्किल, कितना आसान जे है। तां करे भोले बाबा ने पार्वती गी आखेआ, "पार्वती, राम नाम सब तों श्रेष्ठ, हर कोई जपी सकदा। बाकी आह्ले मंत्र जपने च थोड़ी परेशानी ऐ, ओह् गुरु दी आज्ञा कन्नै जपे जंदे, ते राम नाम सीताराम, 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 सीताराम।" अस कलयुगी लोकें लेई बस राम नाम। तो मैं सना दा हा, वेद व्यास ऋषि 17 पुराण लिखिए मन भड़कदा। जिन्ना चिर मन भड़कदा ना, समझी लैना, अजे मिगी मंजला नहीं मिली, अजे मेरे च कमी, तां मन भड़कदा। ते मन दी भड़कना उसले समाप्त होनी है जिसले सतगुरु मिले। अजे वेद व्यास गी सतगुरु नहीं मिले दा है। वेद व्यास ने जियां परमात्मा दा सिमरन कीता, इयां गै सामने गुरु महाराज आए। कौन आई गे? इक जोत आई, वेद व्यास दिक्खा दे कि तारे आंह्गर लेखा केह् ऐ डिग्गा दा। वेद व्यास दे सामने इक ऋषि प्रकट होई गेआ, जिसदा नाम नारद। और केह्? नारद। बोलो देव ऋषि नारद भगवान। नारद ने चार चेले बनाए, मते नहीं बनाए, दो बुड्ढे ते दो जुआन। बुड्ढे च आई गेआ इक वेद व्यास ते इक वाल्मीकि, जिन्न रामायण लिखी। राम दे आने कोलू पैह्ले गै रामायण लिखी ओड़ी। गुरु अच्छा मिलेआ। वाल्मीकि दा गुरु कौन हा? नारद। ते वेद व्यास दा गुरु कौन हा? नारद। दो होई गे बुड्ढे चेले ते दो होई गे जुआन। इक ने 18 पुराण लिखी ओड़े चेले ने, दूए ने रामायण लिखी ओड़ी। ते जेह्ड़े दो चेले हे, केह्ड़ा केह्ड़ा? इक ध्रुव, इक प्रहलाद। चार गै चेले बनाए। चेले बी बनाओ ते चज्जा दे बनाओ। इ'यां कूड़ा कट्ठा करने दी कोई लोड़ नहीं। चज्जा दा कोई चेला बनाओ, गुरु दा नां रोशन करे। नारद ने खरे समझाया होना असें लोकें गी कि चेला ओह् बनाना जेह्ड़ा कोई चज्जा दा। ध्रुव ने भी नां रोशन कीता, प्रहलाद ने भी नां रोशन कीता, वाल्मीकि ने भी ते वेद व्यास ने भी। एह् उं'दे चेले। पर अजकल लोक गुरु उसलै बनांदे जिसलै मरन लगदा होऐ। मरने आह्ला होंदा ते आखदे जा गुरु घर लै। चलाकी, हर समें चलाकी। मरदे भी चलाकी नहीं छोड़ा। तू मरदे ते चलाकी छोड़ मड़ा, तां तेरा बेड़ा गर्क होई जा। तां ते चलाक बंदा रब भी नहीं पाई सकदा। जिसलै हत्थे पैरें दा रेही जंदा बंदा, आखदा गुरु बनाई लै। केह् होई जाग गुरु? कुछ नहीं। एह् चलाक। गुरु ओह् लोक बनाओ जिनें अपना कल्याण करना। गुरु दी उ'नें लोकें गी जरूरत ऐ जिनें भजन करना। जिनें भजन गै नहीं करना, उ'नेंगी केह् लोड़ ऐ गुरु दी? ओह् जिनेंगी है ना, जिनेंगी गुरु आह्ले न, जिनेंगी बेगुरे न। गुरु उ'नें लोकें लेई जरूरी ऐ जिनें लोकें परमात्मा पाना। बाकी कोई एह् वैह्म भलेखा कड्ढी ओड़े कि भी गुरु धारे दा होग ते खरे भी कुतै बची जाग, बद्ध त्रप्पड़ पाऊ। कैह्ली? गुरु कन्नै भी धोखा, गुरु कन्नै भी हेराफेरी, गुरु कन्नै भी चलाकी। चलाक बंदे लेई गुरु घर दे दरवाजे बंद होंदे। अहंकारी बंदे लेई गुरु घर दे दरवाजे बंद। सामने नारद आए, वेद व्यास आसन पर उठे, पैह्ले उ'नें नारद गी प्रणाम कीता। संत आए न, संत गी प्रणाम करो। जे संत गी प्रणाम नहीं करगे ते वृक्ष बनो, ते रवो खड़े हजारां साल। जेह्ड़ा संतें गी प्रणाम नहीं करदा, ओह् वृक्ष योनि च। तुसें केई बारी भागवत कथा सुनी, नल कुबेर ने ते मणिग्रीव ने, कृष्ण लीला च, 10वें स्कंद दी भागवत दी कथा। कुबेर दे दो पुत्तर नल कुबेर मणिग्रीव, जिनें संत गी प्रणाम नहीं कीता, दोए नंद बाबा दे बेह्ड़े वृक्ष बनी गे। हजारां साल वृक्ष बनी रेह्। फिर भगवान कृष्ण ने उखली कन्नै जिसलै बन्नेआ माता जशोदा ने, ते उ'नेंगी मुक्ति दित्ती। जेह्ड़ा संत गी प्रणाम नहीं करदा, ओह् वृक्ष बनदा, फिर खड़ा रौंह्दा। आखदे, उस्सा समें वेद व्यास अपने आसन उप्परा उट्ठे, उ'नें नारद गी प्रणाम कीती। प्रणाम करियै आसन उप्पर बठाया, प्रार्थना कीती, "हे गुरुदेव, मेरा मन परेशान ऐ, अजें धोड़ी मेरे मन गी शांति नहीं मिली।" गुरु कन्नै कदें भी तुस छपालो। वेद व्यास सोचे, क्योंकि 17 पुराण लिखे न ते मी की आखां, मिगी शांति मिली ऐ, आखदा ते मिलनी नहीं। गुरु कन्नै केह् छपालना? जिन्ना गुरु कन्नै बंदा कुछ छपाले, इन्ना बंदे दे अंदर न्हेरा बद्ध होंदा। वेद व्यास आखन लगे, "गुरुदेव, मैं 17 पुराण लिखी ओड़े, पर मेरे मना गी शांति नहीं। मिगी कि'यां शांति मिलग? कि'यां मेरी मन दी भड़कना खत्म होग?" केईं जन्म होई गेआ भड़कदे, अज्ज भी भड़का दा ऐ। देव ऋषि नारद आखन लगे, "वेद व्यास, सुन, जद तक इंसान गी अच्छा गुरु नहीं मिले, अच्छा संत नहीं मिले, उसदे मन दी भड़कना खत्म नहीं होंदी। अच्छा गुरु मिलग, फिर ओह्दे कोलों सत्संग मिलग, फिर बंदे दी मन भड़कना खत्म होग। बगैर सत्संग दे शांति नहीं मिलदी।" तो वेद व्यास ने पुच्छेआ, "गुरु जी, मिगी एह् गल्ल दस्सो कि तुस संत कि'यां बने, तुस भगवान दे भक्त कि'यां बने, थुआड़ा जीवन दा तजर्बा केह् ऐ? दस्सो कि थुआड़े कोल भक्ति कि'यां आई, संत कि'यां बने?" नारद आखा दे, "वेद व्यास, पैह्ले तुगी मैं अपनी कथा सनाना कि मैं संत कि'यां बनेआ, भक्त कि'यां बनेआ। बगैर गुरु कृपा दे, बगैर सत्संग दे इंसान शुद्ध और पवित्र नहीं होंदा। सुन्ना भी जिसलै मैला होई जाए ते उसी भी सन्यारे अग्गी बिच तपांदे ते फिर ओह् चमकदा। इस करियै मैला मन भी शुद्ध उसलै होंदा ऐ जिसलै सत्संग मिले। जेड़े रोज रोज सत्संग जामदे, जेड़े रोज रोज सत्संग जामदे, ओ तां मंगियां मुरादां पामदे, ओ तां मंगियां मुरादां पामदे। जेड़े रोज रोज सत्संग आमदे, जेड़े रोज रोज सत्संग आमदे, ओ तां मंगियां मुरादां पामदे, ओ तां मंगियां मुरादां पामदे। भामें आन मुसीबतां बथेरियां, भामें मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जेड़े रोज रोज सतसंग आंदे। जेड़े रोज रोज सतसंग आंदे। ओह् तां मंगियां मुरादां पांदे। ओह् तां मंगियां मुरादां पांदे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पेई बालदी। तेरे नाम वाला दीवा पेई बालदी। ओ पावां कूंज गली दे विच तेरियां। पावां कूंज गली दे विच तेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई कर्मां वाले होनगे। कोई भागां वाले होनगे। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। जय हो। जय हो। मत छड्ड दे तूं ऐश आराम नूं। मत छड्ड दे तूं ऐश जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तोता जप लै हरि दे सच्चे नाम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। तोता जप लै हरि दे सच्चे नाम नूं। जप लै हरि दे सच्चे नाम नूं। पावां तूं जगत दे विच फेरियां, पावां तूं जगत दे विच फेरियां। मिलो सतसंग मिट्ठियां मेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां मेरियां। बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां मेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां मेरियां। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो दो ऋषियें दा सत्संग होना, थोड़ी बात साफ करो। कोह्दा कोह्दा? देव ऋषि नारद दा ते वेद व्यास। उत्थै लगा बद्रीनाथ, अलकनंदा और मां सरस्वती दे किनारे द'ऊं ऋषियें दा समागम होआ। वेद व्यास पुच्छा दे, "गुरु जी, तुस साधु कि'यां बने? तुस संत कि'यां बने?" भक्तें विच नारद मशहूर। बड़ा शैल वेद व्यास ने पुच्छेआ कि तू भक्त कि'यां बने? कथा सुननी ते कुसै भक्त दी सुननी। भक्तें दी कथा सुनने कन्नै भगवान खुश होंदे। जिसलै भक्त दी कथा शुरू होवे ते भगवान बैकुंठ छोड़ियै उत्थै पुज्जी जंदे, मेरे भक्त दा चरित्र सनान लगे न। दौड़दे आंदे भगवान। ते नारद जैसा भक्त कौन? नारद आखा दे, वेद व्यास जी सुनो, मी कोई जमदा गै भक्त नहीं बनी ऐ। भक्त बनने लेई मिगी भी गुरु दी जरूरत पेई ते सत्संग दी जरूरत पेई। एह् नहीं कि कोई मां दे गर्भ विच गै भक्त होंदा। भक्त बनने लेई संत, गुरु और सत्संग दी जरूरत है। वेद व्यास पुच्छा दे, "महाराज जी, तुसें कोह्दा सत्संग सुनेआ जेह्दे कन्नै तुसें गी भक्ति प्राप्त होई?" नारद आखा दे, वेद व्यास, पिछले जन्म विच मी इक दासी दा पुत्तर। पिछले जन्म विच मी इक दासी पुत्तर। दासी ओह् होंदी जेह्ड़ी लोकें दे घर झाड़ू मारने। नारद सनान लगे ते वेद व्यास सुनन लगे, पर मजा आई। जिसलै वेद व्यास दा ते नारद दा सत्संग शुरू होया ते नदियां भी रुकी गेइयां सत्संग सुनने लेई। सत्संग सुनने लेई जेह्ड़ियां शिलां न, ओह् बरगे बनी गेइयां। सत्संग होवे, चलदे पक्षी रुकी जंदे, नदियां रुकी जंदियां। सत्संग। नारद सना दे, वेद व्यास, पूर्व जन्म विच मैं इक दासी दा पुत्र हा। जिसलै मेरा जन्म होया ते मेरा पिता पूरा होई, पिता मरी गेआ, घर बड़ी गरीबी। जन्मदे गै मेरे उप्पर दुखें दा प्हाड़ पेई। दुख एह् निं कि भक्तें गी नेईं आए, दुख बंदे गी मजबूत करदे, दुख बंदे गी जीना सखांदे। जे दुख नेईं आन ते इंसान कुसै दी परवाह नेईं करे, पर दुख बंदे गी चेता करांदे, सज्जना, दुख में सिमरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सिमरन करे, दुख काहे को। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। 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 दुखें च बंदा परमात्मा गी याद करदा ते परमात्मा ओह्दे दुख कट्टी ओड़दा ते सुख दिंदा। जिसलै सुख आंदे ते बंदा रब्ब भुल्ली जंदा। पर कबीर आखा दे, जे तू सुखें च भी रब्ब गी याद रखगा ते दुख तेरे पर औन गै नेईं, आई नहीं सकदे। दुख आंदे उसलै जिसलै तू रब्ब भुल्ली जंदा। श्री राम जय राम जय जय राम। मां ने मिगी कि'यां पालेआ? जेह्ड़े भगत होंदे ना भगवान दे, उं'दा कथा सुननी चाहिदी। ओह्दे पिच्छे बड़ा बड्डा राज होंदा। भगतें दी कथा सुनगे ना ते बड़ा बड्डा ओह्दे बिच्चों कुछ प्राप्त होगा असें। भगत कि'यां बनदा बंदा? भगत दे जीवन बिच बड़ियां कठिनाइयां और बड़े दुख होंदे। इस्सा करियै वेद व्यास ने पुच्छेआ कि महाराज जी, तुस भगत कि'यां बने? नारद आखा दे, मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ? जित्थै अस रौंह्दे हे ना, उत्थै इक ब्राह्मणें दी बस्ती। मेरी मां जिस घर झाड़ू पोचा करदी ही, ओह् ब्राह्मणें दा घर। पर ओह् जेह्ड़े ब्राह्मण हे ना, जिस घर मेरी मां कम्म करदी ही दासी दा, ओह् ब्राह्मण बड़े पवित्र और बड़े सत्संगी। जमदे गै जिसी सत्संग मिली जाए, ओह् संत बनी जंदा, ते जिसी कुसंग मिली जाए, ओह् डाकू बनी जंदा। जिस घर मेरी मां कम्म करदी ही, ओह् ब्राह्मणें दा घर है। उस ब्राह्मणें दे घरा च साधु संतें दा औना जाना लग्गी रौंह्दा। साधु उस घर औंदे जिस घर मनै बिच पाप नेईं होंदा, जिस घरा च भगवान दी कृपा होंदी। संतें दा आना जाना उस घरा च लग्गी रौंह्दा हा। इक दिन संजोग बनेआ परमात्मा दी कृपा कन्नै, इक संतें दी जमात आई। पैह्लें संतें दियां जमातां चलदियां। कलयुग बिच ते संत लभदे गै नेईं। जेह्ड़े संत न, ओह् सप्पी गे। तुलसीदास ने रामायण च लिखे दा, "नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी।" तुलसीदास आखा दा, कलयुग बिच तुसेंगी असली संत मिलना बड़ा मुश्किल होई गेआ। कलयुग बिच तुसेंगी पंडित मिलना भी मुश्किल होई जाना। तुलसीदास ने लिखे दा, "पंडित सोही जो गाल बुझावे।" कलयुग च लोकें पंडित उसी मन्नना जेह्ड़ा चार उद्धरा दियां लाने आह्ला, चार उद्धरा दियां लाने आह्ला। उसी लोकें आखना पंडित बड़ा अच्छा। इस करियै कलयुग च पंडित दी और साधु दी पहचान बड़ी मुश्किल होंदी। एह् पैह्ले गै गल्लां तुलसीदास ने लिखी ओड़ी दियां। "नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी।" कलयुग बिच इ'यै ले साधु मिलने, बेस उं'दे बड़े शैल होने, लेकिन कर्म उं'दे बड़े माड़े होने। इस करियै जेह्ड़ा कलयुग बिच साधु संत ऐ, ओह् सब्भी परे होई गे। इक साधुएं दी जमात आई, पैह्ले जमातां चलदियां, पैह्ले संतें दियां जमातां चलदियां। जिस ग्रां विच संत बौंह्दे हे, उस ग्रां दे विच मौजां मौजां होई जंदियां। अजामल पापी कोई इ'यां थोड़े तरेआ हा भागवत कथा। अजामल दे ते तरने दे चांस गै कोई नहीं। अजामल ते खूंखार डाकू पापी ही। लेकिन ओह्दे बूह्टे अग्गें बी साधुएं दी जमात बेही। साधु रोज बेहियै कीर्तन करदे हे। सालीग्राम दी पूजा करदे हे। ओह् कुतै उ'नें सालीग्रामें दा चरणामृत जेह्ड़ा ऐ, इक दिन अजामल दी घर आह्ली बी कुतै कीर्तन च बेही गेई। साधु ने चरणामृत दित्ती भगवान दी, ओह् कुतै अजामल बी चक्खी बैठा चरणामृत, ओह्दा बी मन बदली, ओह् बी साधु होई। साधुएं दियां जमातां चलदियां हां, जिस ग्रां च पौंदियां, उस ग्रां दा कल्याण करी ओड़दियां। ते अजामल दे बूहे बिच बी इक साधुएं दी जमात बेही, ओह् रोज सालीग्राम दी पूजा ते कीर्तन करदे हे। आस्ता आस्ता अजामल बी कीर्तन करन लगी पेआ। असर ते होंदा ना, बट्टा पानियै च र'वै ते गिल्ला ते रौंह्दा ऐ, तपस कोलू ते बची गै रौंह्दा। बस ओह् साधुएं कोलू कुतै अजामल ने बी सुनी लेदा हा, "नारायण नारायण", कल्याण होई। भगवान दा नाम कल्याण करदा। उस्सै समें इक साधुएं दी जमात आई। नारद वेद व्यास गी आखा दे, "वेद व्यास, ओह् साधुएं दी जमात।" ग्रां दे बिच इक चबूतरा बने दा हा। पैह्ले पैह्ले ग्राएं दे बिच बोड़ां होंदियां हां, बाड़ होंदे हे, ते उत्थै चबूतरे बने दे होंदे हे। उसलै पक्खे कूलर नेईं होंदे ते लोक दपैह्रां जेह्ड़ियां ना उस चबूतरे उप्पर कड्ढदे। सारे ग्रां दे लोक ओह्दे ख'ल्ल कट्ठे होई जंदे हे ते उत्थै कोई धार्मिक गल्लां करदे हे, भगवान दियां गल्लां करदे हे। अजकल भगवान दी गल्ल कुतै सुनने गी लभदी गै नेईं। जित्थै बौह्गे ओ तुस, छड़ी निंदेआ चुगली होऐ, छड़ी निंदेआ चुगली। कोई भगवान दी गल्ल गै कुतै नेईं रेही। ऐसे लोकें दे मन काले होई गे न। पैह्ले समाज च जिसलै लोक बौंह्दे हे ते कोई राम कृष्ण दी गल्ल सुनदे हे, सनांदे हे, तां लोक सच्चे सुच्चे होंदे। पैह्ले बेशक मकान कच्चे होंदे, पर रिश्ते पक्के होंदे। अजकल लोकें दे मकान पक्के न, पर रिश्ते कच्चे, रिश्ता रेहा गै नेईं। छड़ी फार्मल। साधुएं दी जमात आई, नारद आखा दे, ते ग्रां दे बिच इक चबूतरा हा, बड़ा दा बूह्टा हा। साधु तीर्थ यात्रा पर जा दे हे, न्हेरा पेई गेआ। ओह् साधुएं दी जमात, टोली जेह्ड़ी ही, उस बड़ा दे ख'ल्ल बेही गेई ते कीर्तन करन लगी। जिसलै साधु कीर्तन करन लगी पे, ग्रां दे लोक बी कोल बेही गे। बड़ा शैल आनंद आया लोकें गी, बड़ा शैल मजा आया। नारद आखा दे, "जिस घर मेरी मां दासी दा कम्म करदी, ओह् ब्राह्मण दा घर।" जिसलै सत्संग मुक्का ते उस ब्राह्मण ने साधु गी आखेआ, "हे गुरु महाराज, तुस कुत्थै जा दे?" आखन लगे, "अस साधु आं, तीर्थ जा करा दे आं, प्रयाग जा दे आं, संगम स्नान करन।" उस ब्राह्मण ने आखेआ, "महाराज जी, साधु ते चलदे फिरदे प्रयाग होंदे, चलदे फिरदे तीर्थ होंदे। साधु ते जिस जगह बेही जान, उस जगह ही तीर्थ बनाई ओड़दे। मुद मंगल में संत समाज।" जेह्ड़ा साधु दा समाज ऐ, ओह् ते तीर्थ ऐ। महाराज जी, तुस ते तीर्थ चलदे फिरदे ओ, तुसें केह् लोड़ ऐ प्रयाग जाइयै? जित्थै तुस बौंह्दे ओ, उत्थै गै प्रयाग ते उत्थै गै गंगा जमुना। महाराज जी, तुस मेरे घर चलो, मेरे घरा दा प्रसाद पाओ। मेरे घरा दा भोग लाओ ते मेरे घर कीर्तन करो।" उस ब्राह्मण ने आखेआ, इ'यै नेह् जेह्ड़े बंदे होंदे ना मनुक्ख, जेह्ड़े कोई साधु दी बांह् फड़दे न, ते साधु दी बांह् केह् फड़चै, समझ निं औंदी। मी पिछले 3 तरीक कथा सना दा हा आश्रम च कि संतें दी सेवा करनी चाहिदी। इक जनानी उठी आखन लगी, "महाराज, संत दी सेवा केह् करनी?" कल इक जनानी दा मंगलसूत्र त्रुट्टियै लेई गेआ संत। साधु। मंगने आह्ला साधु आया, जनानी को कोई 4-5 लक्ख दा सुन्ना लेई चली। ते फिर संतें दी बांह् कि'यां फड़चै? घोर कलयुग लगी पेआ महाराज। मैं आखेआ, जे इ'यै ले दो त्रै कम्म होन लगी पे ते खरे लोक संतें गी बट्टे मारन लगी पौन। एह् बी होना ऐ, एह् बी कलयुग च होना। जिसले नकली कम्म ज्यादा होन लगी पौन ते असली बी जेह्ड़ा, ओह्दी बी कदर घटी जंदी। आखदे उस्सा समें उस ब्राह्मण ने साधु घर लेई गेआ। साधु ने दिक्खेआ जे अंदर श्रद्धा बड़ी ऐ, भक्ति बड़ी ऐ, लगन बड़ी ऐ, चलो एह्दे घर अज्ज रात कट्टी लैन्ने आं। जिसलै ओह् साधु घर लेई गेआ, नारद आखा दे उ'नें साधुएं 12 बजे सदा रातीं कीर्तन कीता। पैह्ले जेह्ड़े कीर्तन होंदे हे, कोई मैक शैक थोड़े लग्गे दे होंदे हे, कोई रेडियो थोड़े लग्गे दे होंदे हे। इ'यां बेहियै लोक मौज मस्ती करदे हे। भजन करना भगवान दा जि'यां लब्भी जाए। ओह् कीर्तन सच्चे सुच्चे होंदे। कीर्तन ओह् ऐ जेह्दे कन्नै अपनी आत्मा गी मजा आवै। जिसलै उ'नें संतें रातीं कीर्तन कीता, बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया। उस ब्राह्मण ने जिसलै साधु जान लगे ते हत्थ जोड़ियै आखेआ, "महाराज जी, तुसें तीर्थें पर बी जाइयै कथा करनी ऐ ते मेरे घर बी कथा करी ओड़ो।" साधुएं दिक्खेआ, बड़ा अच्छा बंदा ऐ, बड़ा सेवादार ऐ, बड़ा श्रद्धावान ऐ। उ'नें साधुएं चतुर्मासा रक्खी ओड़ेआ, चतुर्मासे दी कथा रक्खी ओड़ी। चतुर्मासा हाड़ म्हीने दी एकादशी गी शुरू होई जंदा ते कत्ते म्हीने दी एकादशी खत्म होंदी। एह् जेह्ड़े 4 म्हीने होंदे, इसी चतुर्मासा आखदे। बड़े साधु लोक चतुर्मासा करदे, इक जगह बेहियै भगवान दा भजन करदे, जित्थै कुतै एकांत वातावरण होवे। 4 म्हीने उत्थूं उट्ठना नेईं, क्योंकि जेह्ड़ा चतुर्मासा होंदा, एह्दे बिच भगवान जल बिच शयन करदे, जल च सौंदे। ते कत्ते म्हीने दी एकादशी गी भगवान ने उट्ठना, तां करियै कत्ते म्हीने दी एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चौदया, पुन्नेआ, एह्दे बिच उत्सव मनाया जंदा। उ'नें साधुएं उस ब्राह्मण दे घर चतुर्मासा रक्खी ओड़ेआ। 4 म्हीने लेई कथा ते कन्नै भजन। उस ब्राह्मण ने उ'नें साधुएं दा बंदोबस्त करी ओड़ेआ, रौह्ने दा, खाने दा पूरा। नारद आखा दे जिसलै कथा 4 म्हीने दी रखोई गेई, ते हून जित्थै कथा होवे, उत्थै बंदोबस्त बी करने पौंदे, सेवा बी बंडने पौंदी। कुसा दी सेवा लग्गी गेई लंगर बनाने दी, कुसा दी दरियां बछाने दी, कुसा दी कोई। तो नारद आखा दे, "मी निक्का हारा हा, मेरी मां दी सेवा केह् लग्गी वेद व्यास जी, कि तूं 4 म्हीने संतें दे कपड़े धोने ते 4 म्हीने संतें दे भांडे मांजने, एह् मेरी मां दी सेवा लग्गी। ते मां, गरीबी बड़ी ही घर, कथा शुरू होई गेई। मेरी मां ने जिसलै जाना ते मिगी बी औंगली लाइयै ते लेई जाना कन्नै। ते मिगी अग्गें कथा च ब्हाली ओड़ना, क्योंकि में बच्चा हा। ते मां मेरी ने बेचारी ने कुतै झाड़ू मारदे रौह्ना, कुतै भांडे मांजदे रौह्ना। ते मिगी अग्गें कथा च ब्हाली ओड़ना। नारद आखा दे, वेद व्यास जी, मेरी मां मिगी घर नहीं छोड़दी, मिगी कथा च ब्हालदी। कैह्ली? सोचदी ही मेरा इक्को बच्चा ऐ, जे गलत बच्चें च बौह्ना शुरू करी बैठा ते कुतै मेरा बच्चा बिगड़ी गेआ ते मेरा जीवन नरक बनी जाना। गल्ल बी स्हेई ऐ। इक इक ते साढ़ा बच्चा ऐ, जे ओह् गलत आदतें गी गिज्झी जा ते मरने दे बाद कुसै केह् नरक दिक्खना, इत्थै गै उस मां प्यो दा जीवन नरक। जिदा बच्चा गलत कम्म करा दा ऐ, उन्न अग्गें नरक गै दिक्खना, ओह्दा इत्थै गै नरक बनी। ते मेरी मां सोचदी ही, मेरा बच्चा इक्को बच्चा ऐ, जे में इसी छोड़ियै जन्नी आं ते कुतै गलत सोसाइटी च निं पेई जाए। इस करियै मेरी मां उंगली लाइयै ते मिगी कथा बिच ब्हालदी। आपूं बेचारी कम्म लगी पौंदी। दासी, दासी कुत्थै बेह्ल लग्गग? इस चाल्ली मेरी मां ने मिगी पाले दा, इन्नी गरीबी दे बिच, इन्नी गरीबी ही, से रुट्टी दा ग्राह थ्होंदा हा सानू। भक्तें दे जीवन गै इ'यै नेह् होंदे। उस्सै समें भक्त जेह्ड़ा अंदरा बड़ा नीमा होंदा। ओह् जेह्ड़े गुरु महाराज कथा करदे हे, बड़ी अच्छी कथा करदे हे, भक्ति दे बिच डुब्बे दे हे, प्रभु दा रंग चढ़े दा हा। सचमुच कथा करनी ते भगवान गी प्रसन्न करने दी। कथा दा सिर्फ इक गै मकसद होवे कि मेरा कल्याण। जे एकड़ी भावना होवे, फिर कथा बंदे गी कुछ दिंदी ऐ। कथा गी कदें इक मनोरंजन नहीं बनाना, कथा गी कदें भी इक टाइम पास नहीं बनाना। कथा गी बनाना कि मेरा कल्याण होवे। केइयें जन्में दा मेरी आत्मा भड़का दी ऐ, इस जन्म च भी अपनी आत्मा दा कल्याण करना, इसलेई कथा सुनना। फिर जाइयै कथा दा असर होंदा इंसान गी। तो नारद आखा दे, वेद व्यास जी, मी अग्गें बेही होंदा हा, गुरु महाराज जिसलै कथा सनांदे हे ना भगवान दी, एह् भगवान दी कथा कोई अज्जा दी थोड़ी चला दी, जदुआं दे भगवान अदुआं दी उंदी कथा बी चला दी। जेह्ड़े कथा कन्नै जुड़दे, कथा गी सुनदे, ओह् भगवान दे घर चली जंदे। जेह्ड़े कथा दी नरादरी करदे, कथा गी नेईं सुनदे, ओह् इत्थै गै बेचारे डुबकियां लांदे रौंह्दे। एह् प्रत्यक्ख गल्ल ऐ। कथा सुनना सब तों उत्तम कर्म ऐ, सब तों श्रेष्ठ कर्म ऐ। भगवान ने आखे दा गीता च, "सब यज्ञों में ज्ञान यज्ञ है।" ते ज्ञान यज्ञ केह् होंदा? लोक कट्ठे करियै बठाइयै उ'नेंगी भगवान दियां कथां सनानियां, इसी ज्ञान यज्ञ आखदे। जेह्दे कन्नै भगवान दा प्यार साढ़े अंदर जागे, जेह्दे कन्नै प्रभु दा प्रेम साढ़े हिरदे च जागे। नारद आखदे, जिसलै में कथा सुनदा हा, अभी छोटा हा, बच्चा हा, पर बड़ा मजा आंदा। जिसलै में ध्रुव दी कथा सुननी, प्रहलाद दी कथा सुननी, ध्रुव 5 साल दा हा ते भगवान पाई गेआ। प्रहलाद जेह्ड़ा 5 साल दा, भगवान गी पाई गेआ। इत्थै लोक आखदे आपे बेह्ले होगे ते भगवान दा नांऽ लैगे, ओह् बी लोक हैन। आपे जिसलै बेह्ले होगे ते फिर कुतै तीरथ करगे। कदें इस संसार बिच कुसै गी बेह्ल लग्गी ते लग्गनी बी है। जेह्ड़ा बंदा एह् सोचदा कि बेह्ला होइयै राम राम आखूं, ओह् मूर्ख ऐ। खरे बेह्ले होने कोलू पैह्ले त्यारी होई जाए जाने दी। कम्म ते मुक्कने गै निं ऐ। कदें 1000 साल उम्र होई जाग, कम्म इ'यै लेह् पेदे रौह्ने। एह् सोचना कि जे ध्रुव प्रहलाद ने 5-5 साल दी आयु बिच भगवान दा लड़ फड़ेआ हा, ते सोचना मेरी किन्नी लंघी, मेरी किन्नी लंघी? बेकार। मैं अज्ज सोचा दा हा कि 2001 कोलू मैं कथा करा दा, अज्ज 24 साल होई गे। ते 29 साल जेह्ड़े मेरे बेकार गे। अजे अद्धा जीवन मेरा जेह्ड़ा ऐ, निं होआ कि भगवान दा नांऽ लैना। 24 साल होई गे मिगी कथा करदे ते 29 साल मेरे बेकार गे। समझ लो, पढ़ने च बी चली गे, तुस इ'यां बी फिरने टुरने च लग्गी। ओह् बी समां कदें राम राम च निकलदा, ओह् बी समां कदें तेरी पूजा पाठ च निकलदा। जिसले बंदे गी होश आंदी, उसले बंदे कोल समां नहीं रेह्दा। सच में आखां, बड़े लोक कमले न जेह्ड़े सोचदे बेह्ले होगे ते राम राम आखगे। बेह्ले होइयै शरीर गै नहीं कम्म करना। एह् जेह्ड़ा घोर कलयुग चला दा, एह्दे बिच हर शरीर रोगी होई ऐ। इस करियै परमात्मा दा सिमरन करना, जिस उम्र च है उस उम्र च गै लग्गी पाओ। भगवान ने जद एह् प्रतिज्ञा कीती दी ऐ, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ। ते तां केह् होई गेआ? जे पाप होई गै गेदे न, ते ओह्दा नाम पतित पावन ऐ। पतित पावन, पापियें गी पवित्र करने आह्ला ओह्दा नाम। कोई गल्ल निं, पाप होई गेदे तां केह् ऐ? उसी आखना, "प्रभु, तेरा नाम इक पतित पावन ऐ। ठीक, अस पापी आं, पर तू पतित पावन ऐ।" पैह्ले पैह्ले रामलीला च गांदे हे ना, "रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।" प्रार्थना करना, सीताराम, सीताराम, भज प्यारे मन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ये प्रार्थना करनी, हे प्रभु, तू पतित पावन है, लेकिन मैं पापी हूँ। लेकिन इतना मिगी विश्वास है, भरोसा है कि तू ये भी आखे दा है कि बड़े बड़े पापियें गी भी मैं तारंग जे मेरी शरण च आई जा। और तू तारे भी है ना भगवान, छड़ा तू आखे दा नहीं है, तू अजामल गी तारेआ, जिन जन्म कोलू लेइयै मरने सदा पाप कीते दे। तू धुंधुकारी गी तारेआ, जिसी इन्ना गै नहीं पता कि मनुक्ख जन्म केह् होंदा, पशुएं कोलू भी भैड़ा जीवन होंदा। इस करियै भगवान, मेरी बारी भी ला, मेरा नंबर भी ला, मेरा नंबर भी उस लिस्टा च पा कि मेरा बी कल्याण होई जा। इ'यै जन्म ऐ, जे एह् बी जन्म मेरा व्यर्थ चली जा ते अग्गूं पता नहीं नंबर लग्गना कि नेईं लग्गना। परमात्मा, इस करी उस लिस्टा च मेरा नाम बी रक्खेआ, जेह्ड़ी लिस्ट तू तारने आह्ले लोकें दी बनाई। मिगी बी तारी ओड़ेआ भगवान। नारद सना दे वेद व्यास, जि'यां जि'यां में हरि कथा सुनदा हा, राम कथा सुनदा हा, कथा सुनदे सुनदे मेरा चित्त प्रभु दे चरणें च ऐसा लगदा हा कि मेरी अक्खियें चों अत्थरू बगना शुरू होई जंदे। बस कथा सुनदे सुनदे जिसलै अक्खां रोन, समझी लैओ कि ओह्दे कन्नै चित्त जुड़ी गेआ। दुनिया लेई बड़ा रोए, कक्ख नहीं बना। पर जिस दिन ओह्दे लेई इक अत्थरू बगी गेआ, उस दिन सज्जनो साढ़ा कल्याण होई गेआ। उन्नै आखे दा, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, जन्म जन्म दे पाप धुचियै उसदे बाहर आई।" नारद आखा दे, "मेरियां अक्खां नहीं सुक्कनियां, अत्थरू बगना शुरू होई जाए कि मिगी भगवान इस जन्म च मिलग, मिगी भी भगवान मिलग।" नारद आखा दे, "में रोंदा हा।" उद्धरा गुरु महाराज कथा सनांदे हे कि ध्रुव ने भगवान पाया, प्रहलाद ने भगवान पाया, मीरा ने भगवान पाया, ते में रोंदा हा कि मिगी भी भगवान मिलग। भगवान ते सारी दुनिया दे न, सांझे न। असें भी सोचना चाहिदा, सानू भी मिलग न। नानक ने भगवान पाया, कबीर ने भगवान पाया, रविदास ने भगवान पाया, मिगी की देर लग्गा दी ऐ? मिगी अपना समां बर्बाद करा दा। मिगी केह् बमारी चमड़ी ऐ जेह्ड़ा मिगी भगवान की नहीं मिला? मिगी की नहीं मिला दा कि मैं भगवान दी कथा नहीं सुनदा? मैं भगवान दी कथा च जन्ना ते कथा गी भी इक मजाक समझना। कथा मेरे दिल कन्नै नहीं लग्गा दी ऐ। जिस दिन कथा मेरे दिल कन्नै लग्गी, उस दिन अक्खें चों रोना शुरू होई गेआ। जदों याद मुरली वाले तेरी आई, जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया भैड़े, मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। ओ जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़े, मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। ताड़ी मिट्ठी मिट्ठी। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। सानूं भुल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोणा पै गया ओ जदों याद हर वाले तेरी आई। अखियां च रोणा पै गया। आहो। श्री राधे हरि बोल। हरि बोल। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानूं भुल जाण वालेआ वे, डाढे अग तूं विछोड़े वाले लाई। सानूं भुल जाण वालेआ वे, डाढे अग तूं विछोड़े वाले लाई। अखियां च रोणा पै गया ओ जदों याद हर वाले तेरी आई। अखियां च रोणा पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोणा पै गया। हरि बोल। ध्यान ध्यान भजदे जे धोखड़ी। जन बल ध्यान बल आवे आसा। बैठे आस लगाई, सानू भुल जान वल आवे आसा। बैठे आस लगाई, अखियां च रोना पै गया। याद हर वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़े मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। श्री राधे, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो नारद सना दे वेद व्यास जी, वेद व्यास जी, चतुर्मासे दी कथा हा। 4 म्हीने इ'यां लंघी गे, पता बी नेईं लग्गा। सुक्खा दी घड़ी हठ लग्गी ते दुक्खा दी इक रात निं कटोंदी। दुक्खा दी इक रात बी बड़ी लम्मी होई जंदी। कुसै दे दाढ़ा पीड़ होआ दी होऐ, चंगी दाढ़ा पीड़, ते फिर रात केड्डी लम्मी, दस्सो, रात केड्डी लम्मी होई। ते नारायण, नारायण। ओम। तो मैं सना दा हा, नारद सना दे वेद व्यास जी, भगवान दी कथा हा। भंडारे चला दे हे, लंगर चला दे हे। ओह् ब्राह्मण जेह्ड़ा है ना, बड़ा भगत, साधुएं दी बड़ी सेवा करदा। ओह्दे घर साधु बगैर बुलाए आई जंदे हे, घर इ'यै नेहा होंदा। पर साधु ओह्दे घर औंदे जेह्ड़ा चाऽ कन्नै सद्दे, चाऽ गै श्रद्धा होंदी। ते जेह्ड़ा साधु गी दिक्खियै पैह्ले बमार होई जाए, ते हून पता निं केह् बनाने पौना, ओह्दे कोल आवा। नारद आखा दे, 4 म्हीने लंघदे पता निं लग्गा। इक दिन केह् होआ, जित्थै साधुएं प्रसाद खाइयै पत्तलां सुट्टी दियां हियां ना, मी ओह् पत्तलां चक्का दा हा। ओह् जेह्ड़ा पत्तलें कन्नै प्रसाद बचे दा हा ना, मी ओह् खा दा हा, जूठा प्रसाद। गुरु महाराज उप्परा दिक्खा दे हे। गुरु महाराज ने सोचेआ, कोई गरीब बच्चा ऐ, कोई गरीब बच्चा ऐ, तां गै जूठा पत्तलां कन्नै चक्का दा प्रसाद। ते नारद वेद व्यास गी आखा दे, "मी इस करियै ओह् प्रसाद पत्तलें दा चक्का दा हा कि कि एह्दे मुख बिच्चों भगवान दी कथा निकलदी ऐ, एह्दा अंदर बाहर पवित्र होई जाए। गुरु महाराज आए, मेरे पिच्छे खड़ोई गे। गुरु महाराज आखन लगे, "बेटा, तू जूठा प्रसाद कैह्ली खा दा? आ, तुगी में भंडारे च रुट्टी दुआना।" में जिसलै पिच्छे दिक्खेआ गुरु महाराज, में आखेआ, "गुरु जी, में इस करियै थुआढ़ा जूठा प्रसाद खा दा कि जि'यै ले तुस ओ, इ'यै लेआ में बी बनी जां। जि'यै ले तुस ओ, इ'यै लेआ में बी बनी जां।" नारद आखा दे, गुरु महाराज ने मेरे कन्नै बड़ा लाड कीता, प्यार कीता। ते जिस उप्पर गुरु कृपा होई जाए, उस उप्पर राम कृपा बड़ी तौले होई गेई। पैह्ले गुरु कृपा ते फिर हरि कृपा। रामायण च आखे दा ना, "गुरु बिन भव निधि तरे न कोई, जो बरछी शंकर सम होई।" श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। मैं सोचा दा, अद्धा मी बोलना, अद्धा मी थुआड़े लेई छोड़ी देना, एह् बी प्रसाद ऐ। इ'यै खाद्धा हा नारद ने। ओह् जेह्ड़ा पत्तल दा प्रसाद हा, ओह् इ'यै हा जेह्ड़ा थुआड़े लेई छोड़ा दा। अद्धा मी खा दा, अद्धा थुआड़े लेई छोड़ा दा। छोड़ा दा ना, कैह्ली भला? की छोड़ा दा? मी कल्ले पुन्न निं कमा, मेरे कन्नै तुस बी सारे पुन्न कमाओ। एह् निं कि जेह्ड़ा कल्ले पुन्न कमांदा, ओह् बी स्वार्थी होंदा। मी चाहना सारे श्री राम जय राम, श्री राम। ते जे अजें बी तुस एह्कड़ा प्रसाद नेईं खाओ, ते फिर ना मेरा कसूर ते ना भगवान दा कसूर। फिर समझी लैओ, कर्मां दी मैं मारी आं, मेरे विच ना गुरु जी गुण कोई। फिर एह् लग्गी जाना कन्नै, कर्मां दी मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी। सतगुरां कोलों मैं गुण पाया। भाई, जेह्ड़े गुरु संत होंदे, ओह् कुछ देइयै जंदे, लेइयै कक्ख निं जंदे। दिक्खी लै, में झूठ मारेआ ते बिजली बुज्झी। बोलो, बोलो। गुरु संत देइयै जंदे, लेइयै कक्ख निं जंदे। कुछ देइयै जाग, लेइयै कक्ख निं जंदे। तुस दिक्खी लैओ, कोई बी संत गुरु दा ओह् देइयै जा दा, लेइयै कक्ख निं जा दा। जिसले थुआड़े इस ग्रां च कथा शुरू होई, ओह्दे पैह्ले एह् हाल है ही? दस्सो, कथा बिच बड़ेआ। ते जदुआं दी कथा बंद होई, कुतै तुसें सफेदी बी कराई? ओह् जित्थै आए उत्थै रेही गे। दिक्खो, हां, इक बाथरूम है बनाए, महाराज जी, संत देइयै, देइयै करो। मैं सना दा हा, गुरु महाराज ने, नारद आखा दे, गुरु महाराज ने मिगी चुक्केआ ते बड़ा लाड कीता, प्यार कीता। इन्ना अच्छा बच्चा, इन्ना ज्ञान। गुरु महाराज ने फिर मिगी अग्गे बठाना, कथा च अग्गे सामने बठाना। गुरु महाराज आखन लगे, "मिगी इक श्रोता मिली, इक बंदा कथा सुनने आह्ला मिली गेआ, एह् बच्चा।" श्रोता इक भी होवे ते बड़ा, ते सोते भावें 1000 होन, कोई फर्क नहीं। इक श्रोता होंदा, इक सोता होंदा। श्रोता होंदा जेह्ड़ा गुरु महाराज दा इक इक शब्द सुना दा होंदा, ते सोता ओह् होंदा जेह्ड़ा कथा च बौंह्दे सेई जंदा। गुरु किरपा होई गेई। वेद व्यास जी, जि'यां जि'यां कथा मुक्कन लगी, दिन लाग्गे औन लगे, मेरा दिल घबरान लगी पेआ। वे कथा मुक्की जानी, इ'नें संतें टुरी जाना, इ'नें संतें चली जाना, मेरा कि'यां गुजारा होना? लगन होई गेदी। कैली कि जिदा संतें कन्नै प्यार ऐ, ओह्दा गै भगवान कन्नै प्यार ऐ। मैं एह् सोचदा रौंह्दा हा, संतें कथा समाप्त करियै चली जाना ते मी कोह्दे कोलू कथा सुनग? मेरा कि'यां टाइम पास होग? नारद आखा दे, वेद व्यास जी, मी रोंदा रौंह्दा हा, चोरी चोरी रोंदा हा, कुसै दे सामने नहीं रोंदा। एह् भी भक्ति ऐ, चोरी रोना, सप्पी सप्पियै रोना। मेरे हिरदे च संतें दे प्रति प्रेम होई गेआ। जिसलै कथा मुक्की, संत जान लगे ते मैं गुरु दे पैर फड़ ले। मैं आखेआ, "गुरु महाराज, तुस ते जा दे ओ, ते मेरा केह् बनग? मिगी कन्नै लेई जाओ, मैं थुआढ़ा झोला चुक्की लै करङ, मैं थुआढ़ी सेवा करी ओड़ा करङ, मिगी कन्नै लेई जाओ।" जिसी संत मिली जान, सतगुरु मिली जाए, सचमुच ओह्दा जीवन ऐ महाराज। संतें बगैरा कोई जीवन नहीं है। अज्ज धोड़ी तुस दिक्खो, कुसा दा भी कल्याण होया ते संतें कीता। जे राजे परीक्षित दा कल्याण होया ते सुखदेव मुनि ने कीता, संत ने। जे धुंधुकारी दा कल्याण होया ते गौकर्ण संत ने कीता। दस्सो जे अज्ज धोड़ी संतें बगैरा कुसा दा भला होया? मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। इक गल्ल दस्सो, हुन मीरा साधां दे डेरे जंदी ऐ, संतें दे डेरे, तो कोई पैसा कमाने लेई जंदी ऐ ते मिगी तनखाह दोगे तू? मीरा किस लेई जंदी ऐ? रब दी कथा सुनने लेई। मीरा ते रानी ही, उसी ते पैसे दी जरूरत गै नहीं ही। मीरा चांह्दी ते सुन्ने दी पालकी च घूमी सकदी ही। मीरा चांह्दी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही, इन्नी अमीर ही। पर संतें दे डेरे जाइयै क्यों सेवा करा दी ऐ? इं'दे कोलों मिगी भगवान दा नाम मिले। नाले ते हरि गुण गावती, नाले मांज के नाले हरि गुण गावती। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांज नाले हरि गुण गावदी। नाले मांज ते नाले हरि गुण गावदी। हरि बोल। श्री राधे। राणा जर प्याला भेजया। राणा जर प्याला भेजया। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। सोचा दे, इन्नी सत्संगन कैली होई? सप्प भेजेआ पटारी च। जिसलै मीरा खोलदी ना, बिच सालीग्राम होंदी। बोलो सालीग्राम भगवान की। सालीग्राम बनी है। भक्ति च जिसलै बंदा डुब्बी जाए, उसी दुखें दा भी स्वाद आन लगी पौंदा। दुख भी ओह्दे लेई सुख बनदे जंदे महाराज जी, मजा आंदा उसी। सालीग्राम पटारी दे विच, सालीग्राम साक्षात नारायण, नारायण ते सालीग्राम च कोई फर्क नहीं। जियां 24 अवतार ने भगवान ने, इयां इक अवतार भगवान ने सालीग्राम दा लेदा। बोलो तुलसी सालीग्राम भगवान की जय। राणा नाग पटारी भेजया। राणा नाग पटारी भेजया। मीरा हर समझ गल पालिया। मीरा हर समझ गल पालिया। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले आले ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजदी, नाले हरि गुण गावदी। राणा बोली ना बारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। ऐसा शब्द नहीं बोलना। साढ़े बोलने कन्नै कोई थक्की जाए। सुना नी? कम्म करदे कोई नहीं थकदा। थकदा जिसलै पिच्छे चुब्भां करा। केइयें गी आदत होंदी पिच्छे चुब्भां कराने दी। ऐसा नहीं बोलना जेह्दे कन्नै कोई थुआढ़े बोलने कन्नै थक्की जाए। ये पाप है। ऐसा मत बोलो कि कोई थुआढ़े बोलने कन्नै कोई थक्की जाए बेचारा। मीरा आखा दी, राणा, सत्संग जाना कोई माड़ी चीज नहीं है, मैं कोई गलत कम्म करा दी? पर तू ऐसियां चुब्भां कराना, मैं थक्की गेई। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने गुरु दे रंग विच रंग गईयां। अपने गुरु दे रंग विच रंग गईयां। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद। गोविंद गोविंद राधे, राधे राधे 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 गोविंद गोविंद राधे, श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे, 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 श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। एह् अपनी खुराक बनाई लैओ। राधे राधे गोविंद गोविंद राधे। एह् मीरां दी खुराक, एह् मीरां दी खुराक। अपनी खुराक बनाओ भगवान दा नाम। कुछ नहीं थुआड़े कन्नै जाना सुआ भजन दे। भजन थुआड़ा साथी ऐ, होर कोई साथी नहीं। थुआड़े ग्रां बिच कुसै बंदे दा नां भजन ते नहीं ऐ? मतलब उद्धर ज्ञान चली जाए थुआड़ा। भजन परमात्मा। नारद आखा दे, जिसलै गुरु महाराज जान लगे ते मैं गुरु दे चरण फड़ी ले, "गुरुदेव, मिगी कन्नै लेई जाओ, मैं थुआड़ा झोला चुक्की लै करना।" कैह्दे वास्ते झोला चुक्कना भाई? कि थुआड़े कोलू मिगी सत्संग सुनने गी मिला करना ऐ। जेह्ड़ा तुसेंगी सत्संग सनाए, महाराज जी, ओह्दी बराबरी कोई नहीं करी सकदा। ओह्दे कोलू बड्डा गुरु कोई। जेह्दे कोलू तुसेंगी सत्संग सुनने गी मिले, कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। हे गुरुदेव, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। अग्गें औंदा गै। महाराज जी, झोला इस करियै चुक्कङ कि थुआड़े कोलू मिगी सत्संग सुनने गी मिले। सत्संग दा मजा महाराज। जिसलै नारद ने पैर फड़े दे हे गुरुदेव दे, रोआ दा हा, "मिगी कन्नै लेई जाओ, कन्नै लेई जाओ।" इन्ने धोड़ी मां ही, ओह् भांडे मांजा दी दासी ही। सोचन लगी, "मेरा बच्चा साधुएं कन्नै जा दा।" दौड़दी आई, भांडे छोड़ियै गुरुदेव गी आखन लगी, "गुरुदेव, मेरा इक्को बच्चा, मेरा पति बी है नहीं, मैं कोह्दे स्हारे जी? जे मेरा बच्चा थुआड़े कन्नै उठी जा ते मी कु'न सांभग? बुढ़ापे च मेरा कु'न स्हारा बनग?" मां दा मोह जागी। पुत्तर किस लेई मंगेआ जंदा? कि पुत्तर बुढ़ापे च साढ़ी सेवा करे, बुढ़ापे च साढ़ी सेवा करग ते मरे दे साढ़ी करनी करग। जिसलै मां रोई पेई, गुरुदेव ने आखेआ, "नारद बेटा, जे तू अज्ज चली बी जागा ना साढ़े कन्नै, तेरा भजन सफल नहीं होना, क्योंकि तेरी मां घर ऐ, एह् रोंदी रौह्ग। जिन्ने एह्दे अत्थरू बगङन, इन्ना तेरा प्रभु मिलने च देर लग्गग। तुस कुसै रोंदे गी छड्डियै चली जागे ओ, ते गल्ल होई। इस्सा समें गुरु ने आखेआ, "बेटा, तू अपनी मां दी सेवा कर। अजें तू बच्चा, बड़ी उम्र ऐ भजन करने दी।" आखन लगा, "गुरुदेव जी, तुस हुनै सना दे हे, प्रहलाद ने 5 साल दी उम्र च पाया, ध्रुव ने 5 साल दी उम्र च पाया, ते उम्र ते कोई लखाइयै आए दा निं ऐ, गिनती दे साह न।" उन्नै आखेआ, "बेटा, तू अपने मां दी सेवा कर, जिसलै तेरी मां पूरी होई जाग ते अस तुगी लेई जागे, तेरे कन्नै वचन रेहा।" नारद आखा दे, "वेद व्यास जी, मेरी मां दी ममता ने, मेरी मां दे मोह ने मिगी संतें कन्नै जान नहीं दित्ता। बस संतें दा वियोग होई।" एह् जेह्ड़ा वियोग ना, एह् बड़ा अच्छा होंदा। गोपियें गी भगवान ने वियोग दित्ता, तां अज्ज गोपियें दा नांऽ हर कोई लै। वियोग कन्नै केह् होंदा? पाप सड़दे। वियोग कन्नै जि'यां जि'यां अत्थरू बगङन, इ'यां इ'यां पाप फूके जाङन। जिसी भगवान अपना बनांदा, उसी वियोग दिंदा ऐ। नारद आखा दे, "मिगी संतें दा वियोग होई गेआ, मिगी गुरु दा वियोग होई गेआ। मैं मां दी बजह कन्नै घर रेही, पर मिगी जे सौना ते कथा सत्संग च होना, सुत्ते दे बी, सपने च बी गुरु महाराज लभदे रौह्ने, सपने च बी कथा सुनदे रौह्ना मी, जागदे बी गुरु महाराज, सुत्ते दे बी गुरु महाराज।" आहो, एह्कड़ी स्थिति बनी जाए कुसै दी, ते बड़ी उच्ची स्थिति ऐ महाराज। अक्ख लग्गे ते सानू सत्संग मिले, जागदे बी साढ़ा ख्याल सत्संग। नारद आखा दे, जिसलै में भजन च बौह्ना, पूजा पाठ करनी, ते में भगवान अग्गें प्रार्थना करनी, अपने गोविंद अग्गें, नारायण अग्गें, "प्रभु, मेरी मां जल्दी मारी ओड़।" इन्ना मिगी वियोग होई, इन्ना गुरु कन्नै प्यार होई गेआ कि मिगी कोई भी चीज अच्छी नहीं लगदी। एह् भी गल्ल ऐ, जिसलै भगवान कन्नै प्यार होई जाग, कुसै गी भी होई जाग, उसी दुनिया दी कोई भी चीज अच्छी नहीं लगग महाराज, कोई भी चीज अच्छी नहीं लगग। उसी इक्को गल्ल अच्छी लगग, कोई आन मनावे मेरे प्रीतम प्यारे नू। नारद आखा दे, मिगी ना खाना अच्छा लगदा हा, ना लाना अच्छा लगदा हा, मिगी कुछ भी अच्छा नहीं लगदा। मिगी इक्को लगदा हा, मैं कदूं गुरुदेव दे चरणें च जां, हरि कथा सुनां, हरि कथा। परमात्मा मेरी मां मारी, मैं रोज प्रार्थना करदा। इक दिन भगवान ने मेरी प्रार्थना सुनी लेई। मेरी मां जिंदे घर दासी दा कम्म करदी ही ना, नौकरेआनी दा, उंदी गवा दी धार कड्ढन जा दी ही। ऐ हा न्हेरा, ऐ हा न्हेरा, घाऽ दे बिच हे सप्प। जिसलै मेरी मां धार कड्ढन जा दी ही, मेरी मां दा पैर सप्पा उप्पर आया, सप्पा ने डंग मारेआ, मेरी मां मरी गेई। जिसलै मेरी मां मरी, अंदरा मी खुश ते बाहरा मी रोआं। ते लोक एह् गल्ल निं आखन कि मां मरी ते रोआ दा निं। बाहरा मी रोया, अंदरा मी खुश। हे परमात्मा, इक बेड़ी ही, ओह् बी खु'ल्ली। एह् बेड़ियां पेई गेदियां असेंगी। अस भगवान दे घर आए दे आं, सुना दे ओ? इत्थै भुल्ली गेदे आं अस, फसी गेदे आं, इन्ने इन्ने फसी गेदे आं। हून गुरु कड्ढग आनियै, इ'यां नेईं निकली सकदे। जिसलै चिक्कड़ा बिच कोई फसी जंदा, डंगर, बंदा, ते ओह् आपूं निं निकली सकदा। तुस दिक्खेओ, जित्थै दलदल, एह् नदी दे कंढे बरसांती दलदल होई जंदा, खोबा। पैह्ले पैह्ले जिसलै नदियें दे कंढे खोबे होंदे हे ते कोई डंगर फसदा हा, कोई बंदा फसदा हा, ओह् जि'यां जि'यां निकलदा हा, इ'यां बिच धसदा जंदा हा, नेईं निकली सकदा बंदा आपूं। फिर उसी बाकी आह्ला कोई बाह्मां दा फड़ग, ते फिर ओह् चिक्कड़ा चों बाहर निकलदा हा। एह् बी दलदल ऐ जित्थै अस फसे दे आं सारे। चिक्कड़ा च खुब्भी गेदे आं अस, हैनी निकली सकदे। कोई संत कड्ढग, कोई गुरु कड्ढग आनियै बांह् फड़ियै। इ'यां निकलना साढ़े लेई बड़ा मुश्कल ऐ महाराज जी। ऐसा दलदल ऐ। अस जिसलै आए हे भगवान दे घर आए हे साफ सुथरे, बिल्कुल कोई दाग नहीं ही सानू, क्योंकि अस परमात्मा दे अंश हे। ईश्वर अंश जीव अविनाशी, क्योंकि जि'यै नेहा ईश्वर ऐ, इ'यै नेह् अस हे। भगवान ने आखेआ, "जाओ, फिरी टुरी आओ दुनिया च।" आए हे फिरन टुरन, उसी भुल्ली गे जेह्दे कोलू आए। जेह्दे कोलू आए हे उसी भुल्ली गे। इत्थै ऐसे फसी गे, ऐसे फसी गे कि हून कराया नहीं रेह्दा बापस जाने जोड़ा। तुस दिल्ली बम्बे चली जागे ओ, कराया मुक्की जाग ते कि'यां आगे ओ? हून कराया नहीं रेह्दा साढ़े कोल, कि'यां बापस जाचै? हून कोई संत सतगुरु आग, सानू कराया देन ते फिर बापस जागे। केह्ड़ा कराया? नाम दा, नाम दा कराया। अस रब दे आं, रब साढ़ा ऐ। नारद आखा दे, "मेरी मां मरी गेई, मी 10-13 दिन कीते, जो करनी ही मां दी कीती, फिर मी केह् कीता? अपने मां दे फुल्ल ले, अस्थियां कपड़े च पाइयै ते गला च पाई लेई, कन्नै मां दियां अस्थियां गंगा पजाई ओड़ना, कन्नै गुरु महाराज गी तुप्पी लैङ। तुस भी तुप्पो गुरु महाराज, थुआढ़ा भी गुरु गुआचे दा।" इक गुरु गै साथी ऐ, बाकी साथी इत्थै कोई नहीं ऐ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल गुलाब देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। उत्थे कालिया कावां वे, उत्थे कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ताड़ी मारो। आटा गुन्ननिया गो के, आटा गुन्ननिया गो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। घेरा। जित्थे तैनूं सांभ के रखां, साडी गुरां जी दे बाग देआ। दिल मेरा रजा नंद सोहणिया, दिल मेरा रजा नंद सोहणिया। नी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। नी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। उड्डे कालियां कावां दी। ओ चिट्ठी आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। हरी बोल। दिल मेरा रजा नंद सोहणिया, दिल मेरा रजा नंद सोहणिया। नी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। नी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। चरणां च रखी मालका, इस दम दा वसाह कोई ना। चरणां च रखी मालका, इस दम दा वसाह कोई ना। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरी बोल श्री राधे। हरी बोल। दिल मेरा सोहणिया, राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता। दिखया, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसया, तैनूं सजदा मैं तां कीता। बूहा पलकां दा ढोह् लैण दे, बूहा पलकां दा ढोह् लैण दे। गुनाह दा मैं भरेआ, लागे चरणां च रोह् लैण दे। गुनाह दा मैं भरेआ, लागे चरणां च रोह् लैण दे। सुण फुल्ल बे गुलाब देआ, सुण फुल्ल बे गुलाब देआ। अज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे दूरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे दूरां जी दे बाग देआ। हरि बोल। फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना। लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। बूहे खु'लदे न मंदरां दे, बूहे खु'लदे न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुण के पंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुण के पंछी रोंदे न जंगलां दे। सुण फुल्ल बे गुलाब देआ, सुण फुल्ल बे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। शंकर भगवान, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो अज कथा गी इत्थे विराम। आओ, हुन सारे आरती करचै। आरती दे बाद च जेह्ड़ा कोई प्रसाद बगैरा सारे खाइयै जाना। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद। हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं। तोरी प्यारी, बंशी मेरो मन मोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे, देख छवि बलिहार मैं जाऊं, देख छवि बलिहार मैं जाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के बारी बारी जाऊं, मैं उन चरणों के बारी बारी जाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं। वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय। अधर्म का नाश हो। प्राणियों भीष्म का जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे।